एक आत्मा तारे कन आयो छ भगवान। ए एक आत्मान शांती मळे सारू। हवा। अबे ताणो चार पाच महाराजेर भजन वेगो। वेगो। आणि आज गामे गामेती मनक्या आये छ। वा। पै पामण आये छ। आणि घरे बाबा दुःखी छ। वा। ए असो दुःखेर डोंगर ए परिवारे पर या वेगो छ, तो ए दुःखेरे माईती ए बापूर आत्मान सुख समाधानी मळे सारू। वा। आज कई दूरेती महाराज लोक आवगे, वा। उदेते हुए वसे भजन करताणी जावे छ। वा। तो आपणेन दूसरो फेरो छ। हव। अब पेले फेरेम ठीकच वेते। हव। अब नींद आवगी, चलेगे। वा। आपणेती जसो बचो वसो करताणी आपणेती जावे छ। जगत गुरु सेवालाल महाराज की जय। बोल भवानी जगदम्बे माता की जय। तपेश्वर डॉक्टर रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। गुरुवर प्रेम सिंह महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। बोलो भजो छो आदि माया निर्मल कर दसे। पेलो भजू छू आदि माया। निर्मळ कर दसेरी काया। उठन जा, काई खुर्ची करे वाच। सोगे जेर रेद। हव। बेटे जेर तरी काया निर्मळ कर। वा, वा, वा। काया निर्मळ मरे, आये भला व्यसनेन दूर कर। वा। आये भला विचारेन दूर करेवाळ छ। वा, वा, वा। अबे डोकरा बणेवाळ छ। कोण से? इधर बालपण गो रमतीन माई। जवानी आपको को गीचको। वा। अब वो बेटे छ। ये याडी भी रमतीन माई गी। हवा। इधर भी आधा इंच चलेगी। वा, वा, वा। अब आपण कतराई साल रात भरकाय। वा। तो ये काई सामका माता बणेवाळी कोनी। बरं। आणि वो काई सेवा भाया बणेवाळ कोनी। वा, वा, वा। सेवा भाया बणेवाळ जो छ वो गोदडीम सुते छ। वा। सामका माता मीराबाई बणेवाळी छ वो गोदडीम सुती छ। वा। आणि हमने तो भजनेन उभर काढ दिने छो। वा। तो पछ संत हाक माररे छ। वा। पण हाक कोनी, साधु संत हाक मारते आये छ, वोच वाटेन तम हम चालरे छा। पेलो भजो छो आदि माया। पेलो हाक मारो तो आदि। ए, असे करी याडी घडाई जगेमा। ए, तारी कीर्ती हरदावच पगे पगेमा। ए, असे करी जगेमा। पेलो हाक मारो कोने आदि माया। ए, असे कार्य घडाई याडी ये जगे माई। ए, तार कार्य हरदे आव पगे पगे माई। ए, असी निर्मळ कर सेरी काया हो रे। असे कार्य घडाई याडी ये जगे माई। वा। तार कार्य हरदे आवच हमने पगे पगे माई। निर्मळ कर द याडी सेरी काया, खुर्ची खाली रेजान मनक्या घर जान सो जा। अब तू काई सोये जे नती लावून केरो। आवच। छ जे कोण बसेगो। वा। आपणे छ जे कोणच बसेगो, ये माईती एक सात आठ आवगो तो ठीक रच। हाव। आपण आज चलेगे जेन देखा मत। वा। अब जनार फेर माई, अब पाती बुंडा झड़का झुड़का लाए। हाव। अब साहेब रेगे बा, एकी साहेब कोनी आये। हा, हर साल उतरार तावडो रच न आपका झडी छ। एकी टीचर कोनी आये, एकी चौकीदार कोनी आये, एकी डॉक्टर कोनी आये छ। वाह। अब आपणे हमारे शेषराव मॅडम दूसरे फेरी लगाये छ, उंदेर सारू। हा। तो बस बेटे छ, तो एक काया निर्मल रखाणू लागत छ। वाह। પછી काया निर्मल करताणी कुण गे? वाह, वाह। પછી काया निर्मल करेवाळ एकच जगत जननी छ। छ। ओन साधु संत के दिने। वाह। जब जब होती है वाह। धर्म पर हानि, तब अवतार लेती है माँ भवानी। अरे जना धर्मेर हानि वछ। वाह। जना अवतार उमा भवानी लछ। वाह, वाह। उज उमा भवानी काई किदी? जिजाबाई तलवार दिनी शिवाजी रायान। फाश्याती लढो देख बतायो छोरेन। ए अशी दिनी ओर निरम काया ए। 60 किले तलवार वटाताणी जना बादशाहती युद्ध करच। वा। अरे उन जिजाई आणि तलवार झलाई। वा। उभी भवानी नाम लेना चालो। वा, वा। अरे कई मुघल राजा ओन दबेटो। हवा। कई बादशाह ओन मारताणी ओन कब्जा किदो। वा। आणि हिंदू राष्ट्र लाय, हिंदू राष्ट्र लाय। असे कार्य घडाताणी कई गे, पछ वरच कुळेरे माई, वा। वरोज बेटा, पछ आयो संभाजी आसो वीर। ए मराठा साम्राज्य बणो सुरवीर। आसो बणायो नावेरी। मराठी साम्राज्य माई आयो। हव। मराठा साम्राज्य स्थापना किदो। वा। ई शिवाजी राया किदो। हव। छत्रपती शिवाजी महाराज किदो। किदो। पछ ई सम्राट करेर करेर माई छत्रपती राजा मरगो। आणि देखनी आ इंद्रवेली में पुतळा छ, खोतर भेना को पूछ। अरे तम आमे बेटे छा। वा। ये बेटे बेटान एकादी कोई मार देत। वा। येतच मना नाकाचा। वा, वा, वा। हमार दादा येतच मना नाकाचा। जाय दे बेटा तार बापे सरीको छे। वा। जाय दे तार बेटा सरीको छे। केनी कोई मानतो येतच मना नाचा। वा। पण आता इंद्रवेली जाताणी केरी पुतळार कलर काढो। हा, हिम्मत छ काय काढो। तमने दिमीना जेले पर काढो जो। वा। अरे मरगे जे पुतळार कलर काढे तो दिमीना सजा छे, हा। पछ जीवते बचन छे जे मारे तो भी सजा छेनी। वा। ई केर पेक्षा वो नाम कर मेले छे। वा, वा। अन तम आमी कतराई काई किदे तो मरे जना नाम मज भी ना। हवा। अरे जना रामराव बापू वेतो। अरे पगे पगेर माई गोरमाटीने जतायो। वा। पछ वो को जना कोई माने कोनी। वा, वा, वा। बापू चलेगो, पछ सेवा भाया जुगे। वा। सेवा भाया आयो जुन चलेगो के। पण जतरा दन बापू को, ओ वातेन कोई कोनी माने, कोई कोनी। अरे जे काई मराठा साम्राज्येर माई जसो संभाजी राजे आयो, वा। मराठी साम्राज्य ध्वजा वतान गो, ध्वजा वतान। जसो मोगल बादशाह काई किदे छ? वा। मोगल बादशाह, वा, काई किदे? अरे आंखी काढे, चमको कोनी। वा। जीभ काटे, चमको कोनी। कोनी भिया। नख काढे, चमको कोनी। कोनी। असे वीर शूर येथे आदिमाया लातानी। वा। काई केन झेलेगी, काई केन? पण अब भी काई आदिमाया छ। आपणे साम ध्यान दे मामा। हावा। अब भी खूब आदिमाया छ। छ। घरे घरे वास करेवाळा खूब छ। हावा, घरे घरे वसेवाळी येच छ। येच वसेवाळी छ। हा, बिचू काटाम धसेवाळी येच छ। येच छ। हा। आणि आचो भला सोसेवाळी येच छ। येच छ, कम जादा है तो झोला भरत धासेवाळी येच। ये तेरी छेनी रे। छ रे। ये तेरी छेनी। हावा। वो जान सोगी। वा। तोन मालम छी। हावा। वो जान सोगी, अब रेगी जे कोण आची छे, वा। रेगी जे किस तो वेई भी चले जाए। हावा। भजन ठालवे जाए। वा। करतानी हमारे बाबूलाल नाना एक भजनेम को, कारण भजन कच, ए सासू रे माता वागे मारी बाई रे, बोली ना बेटी। सासू रे माता वागे मारी। या सासूबेन मत वागेस मार याडीये, वा। बोलीन बेटी जाणेस। अबे सात आठ एक बेटी जे माय एक दी तो सासू बी है, वो एक दी सासून कच। एक वात काई, एक गामेर माई कोनी। वा। कुणसी गामेर माई एक वात जर एक माटीन मालम होई, माटी कदी केनी दबू करस। हवा। पण आवडी एक वात ढिलो बी आटाय दे। ढिलो बी आटाय तो वात हरका पुट्टाने एकच घंटा में जाव। वा। येन की, ओन की, दसेन की, सोयेन की, आने वात वे जाव छ। वे जाव छ। करतानी भजन छ। सासूबेन माता वागे। नानेती मोटो तू किदी बेटा ना। वा। अन वाया करताणी लाई करेन। हवा। तार बेटी वांग बोळीन जाणेस मारी याडी। कत जाणत गळे लार कुंजी बांधन हिंडत। उत्तो जवाब। वा। मेन वात। मेन वात पिसकरी छ होत। होतच। आम्ही बेटा वेला वेलाती, वेला वेलाती मोठो किदी। किदी। वाया तो करा लाई। हवा। याडी ध्यान देन सांभळो, सवार आईनी कल्याण महाराज तमने के नट करन आ जाय तू। वा। तो वाया तो करा लाई। करा लाई। वाया करा लाई, जना गळेर चाबी काढेरो, गोळी दे देरो, तू ही खो, मनी खराब आई, तू कर काम, हमने दे करन दे देरो। दे देरो। पछी गोळी डोकरी काई करेरो? ई काई किदी, आवडी कर चाबी। अन वो संदूकेर माई काई छेनी। काई छेनी। ओर माई शक्कर। वा। ओर माई पत्ती। हवा। ओर माई सुके बुंगला। हवा। अन ओर माई दही दूध। वा। अतराज घालन मेल मेली चाबी लटकालेन तांडोज फरली। हवा। पछे ओर लारे दरस खारबाई छोरार वाया। वाया। खारबाणी आई। वा। सामळ बाई कला, तार छोरार वाया करा लाई। हवा। मार छोरान पेल हळदी तुनन लगायन आई। वा। तो मार छोरान म वायाच करावनी कला। वा, वा। अभी इधर घरे झगड़ो घालेन आई। हवा। टांडेर खारबाणी बाई। हवा। आई। चकसो की को। म तेर खारबाणी कोनी केरो। हा। तू सवा चाय दी, जीभ कोनी मांगे दीदी। ठोकाय तो नी तो। कसे ठोकच पण ठोके सारू कोनी बलाय। वा। आपणे कन काईतरी ले सारू बलाय छे। वा, वा। तो ई बाई, खारबाणी बाई बलाय लाग। हवा। अभी सासू काई करेरो, चाबी दे देरो, बोडीन चले जायरो। हावनी। ई हुशियार सासू। वा। ई पेनार सासू हुशियार। हवा। ई काई किदी, एक दी तीन घर लंगन खारबारी घर। वा, वा। सामळ बेटा कलागो। वा। अब तार वाया वेगो कलागो, खारबारी छोरार वाया छे। छे। ओन पेला हळदी लगायन जाय छे। वा। तो तू मार वात सामळ कलागो। वा। म जो छु। हवा। म हळदी लगायन जाऊ छु, तू आंगणे मुळ्या उभरताणी कुकडी आईनी जुगा टाळे मार, टाळे छे। मारे। अबे हुशियार बोडी तो लकी पडी बोडी। हवा। अबे काई अनपढ़ तो छेनी। छेनी। अबे 10वीं लकरी, 11वीं लकरी, डिग्री लकरी, हा। PG कररी, काई काई को लकरी छे। 4G जमानो चाल रो छे। 4G रेगी, आता 5G चाल री। अरे बाप रे, मागे आंग चले हो मारा। 5G चाल री छे तो बोडी लामेनी आस लग पडेवा। हवा। अजी सासू दी तीन घर लंगी की न लंगी। वा। बोडी हातेती टाळी मारी छे, कोण येत थेपडे लागेत। थेपडे। सासू पर चलेगी अन बोडी माई जातानी ताला फोना की। वा। अन दूध भी पिलदी, दही भी पिलदी, शक्कर वेतो आदो खादी तो खादी, भार बेक दिनी, पतीर पुडा बेक दिनी, बुंगला बेक दिनी, माचळी बेक दिनी, सुकळणी बेक दिनी, चक फेक देताणी आजी भारातान टाळी मारेला, टाळी जे। मारे। तो सासू हळदी लगाताणी ओळी हाप हाप करती आयरो। वा। अन भार पूरो किम जिम पडो रो। हवा। अन बोडी तो टाळीच माररी। हवा। पण सासू आताणी बोडीन पूछी। वा। नी बेटा, ए बोटी कुण भार बेगो कलागो? वा, वा। ए संदूकेन कुण भार लाय कलागो? बुंगला कुण बेगो? मार दूध कुण रेड़ो? मार दही कुण रेड़ो? तारो सत्यानाश, तू काई कररी छी कलागो घरेम? वा। जना बोडी केला, तू तो केनी फुफी कलागो, मन टाळी मार, मार काम कररी छु, मार काम करे। अरे सासू हुशियार कोनी, सासूती हुशियार बोडी छे। अरे भैया। ए टाळी मारती मारती की पूरो रेड राड कर दिनी, हुबर गी आजी। हवा। काई करू फुफी कलागो, कुतरी आई आई, बुंगलार झोरियाज पाड लेगी, झोरियाज। अरे बोडी भी काई हुशियार छे। हवा। तो तू बोडी हाते कम ओन चाबी दे दे, तू ही को बेटा मनी घाल करता लाचारीती रेणो। वा। ई संदेश, ईज संदेश। करताणी संत केरे छे, ए सासू वेन। पाडी छी बोडी, हा। तार हातेती तूच घरे लगालेरी छी लुडी। वा। पण आपण काई करेर छ, बुडी बुडान जायरच छ नी। हवा। आचो लाचारीती रेन जावनो बाई याडी मुळुक मुळुक हासरी जोडी पर। हवा। पण तम पिवसी कसे घर मेली आहे, मन काईच कळरो कोनी। पाणी पडरो तरी भिंजा जायनी पिसा। तमेन काई प्लास्टिक मळे कोनी काई? हा, एवढी चालेल प्लास्टिक। तो पछ आपणेन सासू वेन वागेर छे, याडी वेन वागेरो। हवा। संत के प्रेम द्यावा। वा। प्रेम घ्यावा। शाबास। प्रेम द्यावा। प्रेम घ्यावा। प्रेम आहे जगाच्या तोची विसावा। अरे प्रेम देणो आणि प्रेम लेणो, प्रेमेर माई सारी जग वताळो, जग पछ जमानो बदलतो आरो छे। हवा। पछ जमानो कसो छे? वाह। लके पड़ेरो छे, कलीरो जमानो छे। छे। करतानी टाइमेरो भी बंधन छे, एकाद भजन बोला, पछ आजी लार काई बोलेवाळा छे, डबल फेर छे। तो पछ कलीर हिसाबेन बोले तो, कली माई वेरो छ धिंगानो रे, कली माई वेरो छ धिंगानो रे। कली माई वेरो छ धिंगानो रे। वा। बदलगो अबेरो जमानो। बदलगो। पछ पेना मारी याडी ढावलो बोलती ती। हवा। ढावलो बोलती ती, नायकेन सेराती ती, कारभारीन सेराती ती। हवा। हरका बुरा रांग एक ढावलो सीको म। येत। हाव। वा। पेना कच छोरीर वाया व। वा। तो चौथो परे ढावलो बोलती ती कच। हा, 6 महिनाती बोलती ती कच। जर ऊ बेटी ढावलो बोले। वा। तो गोदडी माई नायक रो, कारभारी रो, गामेर लोक रो कच। हवा। तो भेन काई बोली विये। हे या काळो कोटे अनिलो। हानो कोनी रोई। वा। ये या। हवा। काळो कुंडो नीलो भरो। वा। पछ आजी काई की? की। हे या, अवोई पुंडे मा नानी मोठी माजळी बराबरच बोली एक। हाव ने। काई गलत बोल रे छे? बराबरच बोली। हा। ए या काळो कुंडो नीलो भरवो, वो कुंडेर माई नानी मोठी माछळी, वो कुंडेर माई नानी मोठी माछळी, पण दुसरे कडवाम काई की? वा। ए या ओई कुंडेमा जीमया वो कुंडेर माई माछळीरी झिमऱ्या, सेर गामेरो सेराऊ झिमऱ्या माछळीरे जाळे बेगो याडी। हावा। पछ वो जाळेरे माई आजी काई की? वा। हे या ओई जाळेमा नानी मोठी माछळी। जसो जाळेर माई नानी मोठी माछळी फंदागी याडी। हवा। पछ आखरीर कडवाम की, हे या ओ कुंडेर माई जसो नानी मोठी माछळी फंदागी याडी। वा। जू आज तार बेटी जन्मेर जाळेर माई फंदागी। वा। करताणी ऊ बेन डावलो किदी। हवा। अब डावलो मस्त हुयो बा। हवा। महीनेर आईनी केलो। हा। महीनेर छोरी दिसी गोतो। ये दी कामेर जोड छेनी। हा। चणार भाजी कुडे ना उंदाळ्याम गोदडी सिले। ये गलत बोलो, हमार साम चणा लगाई नी कोई। चले जा सोडी उसी कुणासा। असो डावलो मार भेन बोलती ती रे। वा। अब कती बोल रेच काई? हा। कती बोल रेच नी? कोनी बोल रे? कोनी। अब शांताबाई। डीजे। इकडून तिकडून शांताबाई, छोरी नाचरीच 4 बजे ताणो, परबाती छोरीन काकार घरे माईती लाव जना, उंगती हानो करती जाव। ओन दिती जणी पकडन रच। पछ कोई के, ई छोरी काई करीच? हवा। काई करिये बापू, जारी जोडार धानु ढाकले लावजो। वा। पण केन मालम है, सार रात नाचताणी उंगरीच करे। हवा रे। अरे खूप घोळ वेरो छ करन संत केरे छ। कली माई वेरो चले गारो रे। कली माई वेरो चले गारो रे। इदेर बानो कसो वेतो? वा। इदेर बानो वेतो। हवा। घागरे काचळी रो। वा। लोवडी रो। हवा। आटी चोटला रो। वेतो। एक जना एक बेटी येरी ती याडी। हवा। मन एकच दिकाई। ये थानो मत कहे तो सेन बानो छ। सेन बानो विये। हवा। और सर तो के रोजू बचे। पण हानू पेरे नी, संत वाले पेरे। ताकि हमें गामेर इतिहास देख मेले छा। हवा। हमें गामेर इतिहास देख मेले छा। वा। अब चालरी छे कोण देखो। वा, वा। अब म तोने गारंटी दे जाऊं, एक टाणे ती सवाल दूचू। हवा। अब सध्या काई चालरी छे आपणे गोरमाटी प्रिया? आपणेन एसटी माईती काढणो। वा। ओ वात चालरीच नी। हाव। तो अब ईज वात चालच, चालच, चालच। वा। और माई अब जनवरी जत्रा भरावच। वा। ये हरकापूर तांडेर मारी याडी भेने। वा। ईज गोरमाटीर बानो पेरन केसलापूर जत्रा मनाचच, केसलापूर जत्रा माई। अरे मार गोरमाटी इतिहास बतावच, इतिहास। वा। करतानीच बोलरो छु काई, म काई आगाऊच बोलरो छु काई? हाव। ई चव्हाण छे याडी। ई मार मामा चव्हाण छे। तो काय कीदो? अबे चव्हाणे वा कधी घोळ घालूच करेच। ओय, घोळ घालेनी सुरू जाव चव्हाण। मग ओरच सारू केरो छु, आज अतरा भी लढाई चालरी छे। हाव। आज आवडाई काई भी चालरो रे तो आप केसलापूर जत्रार माई, वा। ई गोरमाटीर बानो ये समाजेर माई येत कोई बताते हुए तो फक्त हरकापूर तांडा, हरकापूर। पछ असो इतिहास तमार हमार छ। छ। पछ आपण आप तम साडी तो दाणीच पेरो छो। हव। पछ एकान सण तेवारे। हव। असो तीजे, वाया। असो वायार जयंती। हव। वाया नात्रार जर आपणे बानो घरे नेकरे दिने। वा। तो आपणे पिढीन बानो जावच। वा, वा। बानो भुला जावच, भुला। अरे जसो बापू केगो वस वात वेगी। हव। पछ असो कलेर माई धुंदी चालरी छ। वा, वा। पछ काई केरे छ? पछ घरेर माई याडी भी कछ मानेनी, बाप कछ मानेनी, कोई केद कोई केरी मानरे कोनी। हवा। अरे सेती मोठे छक मोठेच वेगे। वा। सेज मोठे वेगे। हवा। पण साधू संत के, लहानपणी देखा देवा। वा। मुंगी मुंगी सागरीचा रवा। वा, वा, वा। अरे जसो मनक्या नानक्या बणवलं छ, हवा। ऊच मनक्या जगे मोठो पडछ, जगे मोठो। पछ आपण बोलेन तो काई बोलाचा बा सार रात। अब बोलेन काई बोलाचा। हवा। अब लाराजी कोई महाराज लोक भी है, तो लगाव। मार मोड़ा तो खूबच दूर जान बेसगो। चालत, चालत, कोई छे। चाले दे रोज। कावत आपण महाराज छ काई कोनी? सुभाष महाराज। सुभाष महाराज। हा। जना केरो तो मन मोड़ा। काका तो बस भजन बंद करते का मनक्या उठन चले जावच, बस रुकू एकलो बोलिए। चाले, चाले। तो असो कलेर माई धुंद चालरी छे। वाह। अरे बानो छे, बानो सेवा भाया हातेरो, धर्मणी याडी हातेरो छे। अरे। ई बानो रकाणो नी तर रचे करताणी हमने गॅरंटी छे, गॅरंटी। पछाजी काई कछ, याडी केरी मान बेटा, बाप केरो मान बेटा, बाप केरो मान। ए घर दारे द्वारो, छेईचा ध्यान रा, छेईचा ध्यान। ए असो कलेरो माझा गोखलोळा रे। याडी केरी छे मान, बाप केरो छे मान, वाह। अन पेलो गुरु बेटा लागो वे तो याडी छे। हवा। अरे आछो भला सिकाई वे तो याडी छे। हवा। अन दोन जग बताए वे तो बाप छे। चल भैया। पछ उंदेर वात मानताणी आंग चालनो लागत छे। हवा। अरे उपदेश तो आपणेन कळेर बाद गुरु ज्ञान दछ। दछ। कळेर बाद गुरु ज्ञान दछ। हवा, पहिला बेटी बेटार याडी बाप मास्तर। पण कळेनी जेरांग जो ज्ञान देतो वे ऊज याडी बाप छे, याडी ने। पण तम हम कद बेटे छा, हवा। तम हम काळेर चापड़ेम सवारे छा। वाह। करताणी मार शेवटेरो भजन एक बोलू छु, अन मार भजन समाप्त करू छु। काळाना वेळा बाळा जाये रे पराणी, लागो लागो। अरे काळाना वेळा बाळा जाये रे। ए, काळाना वेळा बाळा जाये रे। अरे काळाना वेळा बाळा जाये। वेळ बळ जाय रे पराण्या। वा। जाणू लागो दुनिया छोड। हवा। पण तम आब काळेर जाबडेम बेटे छा। जबरे छा कचकच काळेर जाबडेम बेसत। आपण काळ आणि वेळेर संटेम छा। हवा। काळ आपणे जपन बेटो छ। वा। अन वोन जर वेळ साथ दे दिनी, हवा, तो तमार हमार जागली उठ जावच, जागली उठ। आज 12 दन वेगे बापू काळ चितन बेटो तो। हवा। 12 दनेर आंग काळ चितन बेटो तो। हवा। पण 12 दनेर आंग वोन वेळ बळगी। हवा। जनाई बापू छोडन चले गो, छोडन चले गो। पाछा दादा वेरी तारी नरगाडी। ए आओ। ए बार लगाले दो गाडी, ए नरुडी, रुडी। ए पाछा जीवनेमा कोण कोनी माझे रूप राणिया। अरे काळन वेळ बळ जाय रे। पाच तत्वेर गाडी छ। वा। अरे आकाश पृथ्वी। हवा। पृथ्वी आकाश जल वायु अग्नि। वा। ई पाच तत्व आज 12 दनेर आंग बापून झल्ले गे। हवा। अरे पाच तत्वेर तार छ गाडी। वा। भव सागरेम लेजो तू रुडी रुडी। वा। अरे एक दन तार गाडी पार लंग जावच, पार लंग। पच जीवनेम आये छा पच माझेर छेनी, माझेर। छेनी। अरे कई मास्तानी चले गे राजा रावणेरी देकर हकीकत। ए विभीषण बण गो रामेरो दूत। जना हनुमान लखन बाळू रे। राजा रावणेर तमाम हकीकत दिटे। हवा। जना विभीषण रामेरो दूत बणो। वा। जना हनुमान लंकान बाळेन गो। बाळो। तमार हमार घरेर भी वाते बाहेर जाणो तो आपणे घरेर मनक्या के जना जाओ। जावणो। घरेर वाते करा जकोण, हवा। आणि घरेर हाचो रे तो भला रे तो बाहेर जाए। वा। घरेर मनक्या बाहेर को तोच जावच। वा, वा। जो राजा रावणेर जो मेलेर वात वेती, वा। ओर राजमेलेर वात वेती, ओर राजधानीर वात वेती, हवा। ई वात से विभीषण रामेन पुचायो। वा। जना हनुमान लंकान बाळो, लंकान। पछ असे कई तरताणी ती चले गे छे। वा। पछ अभिमान करेर का करेरो? कानी। गर्व मत करो मत अभिमान। ए भाई राजा सारे के तो फिर जना माना। ए कोण बना एक दाना जाणो रे पराणिया। कारण वेळा बळा जाय। ए भीमान। वा। कई राजा चले गे दोपेर धनवान। वा, तोन मन भी एक दन जाणू छ। हवा। अरे तोन मन सेन एक दन छोडन जायरो छ। वा। पछ जायनी जेरांग शेवट कार्य काहीतरी घडावा, कार्य काहीतरी घडावा। केताणी बाट टाइमेरो बंधन, अबे ताणो भजन चालो, काही शब्देरा शब्द वेगे विये, पण तमारो उत्तम मार श्वासापेक्षा बाळकताणी मार कार्यक्रम वेना थांबू छू। जगतगुरु सेवालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जय सेवालाल, जय रामराव बापू।